हर हर महादेव। मैया भवानी की जय। गौरी पुत्र गणेश की जय। तो प्रेम से बोली गुरु बहना सबसे शंकर भोलेनाथ की जय। तो ये गुरु बहना आप लोगन के आशीर्वाद हमेशा हमरे साथ बनल रहे। अब प्रेम भाव आप लोग जैसे हमरे सब कथा में देवेनी वही तरह हमरे इहो कथा में प्रेम भाव दे। अगर आप लोगन के हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करके कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। अब कथा आप लोगन के कैसन लागल है इहो आप लोग जरूर बताएं। तो ये गुरु बहना ज्यादा देर न करत हुए हम आप लोगन के जो कथा लेकर आयल बानी पूरा कथा आप लोग अंत तक जरूर सुनम। और सुनला के बाद से भगवान भोलेनाथ के जो भजन होला ओकर कीर्तन भाव जो भी मन में आप लोगन के होई तो आप लोग जहाँ भी सुनत हो वहाँ धरती मैया के आप लोग प्रणाम जरूर कर ले। तो एक राजा और एक रानी रहल लोग बहुत अपन जीवन अच्छा से जियत रहल लोग। वो लोग के लगे कोनो ओर से कोनो चीज के कमी ना रहे। काहे कि वो लोग राजा रानी रहल लोग और जो कहल जाला कि वो लोग के लगे एको चीज के कबो कभी ना रहल। लेकिन एक चीज के कमी रहल कि उनका घर में कोनो औलाद ना रहने। लेकिन जो दोनों जने राजा रानी रहल लोग बहुत दिन से भोले बाबा के पूजा पाठ करत रहल लोग। भोलेनाथ के पूजा पाठ करत करत बहुत दिन बीत गए रहल। तो कुछ समय के बाद रानी जो रहली कहतली कि ये राजा साहेब अब हम पूजा पाठ ना करम न केहू के भिक्षा मतलब भिक्षा दे न भिखा भिखारी यहाँ तक केहू के अब कोनो हम अपने हाथे से कबो भिक्षा देवे जाए। इतना पूजा पाठ कैनी इतना दान पुण्य कैनी लेकिन तबो हमार भगवान भोलेनाथ बिनती ना सुनने कि हमके एको औलाद ना देहने। राजा साहब कहतने कि तू पागल हो। इतना बढ़िया हमन के दुगो हाथ दुगो पैर अपने हाथे से खाए बनावे के सब कुछ तन मन देले बाने धन देले बाने अब ऐसे बड़ा धन कौन चीज दे। तो कहतली रानी ना हमके जौना चीज के कमी बाटे वो कमी के पूरा नहीं खे कहीं से। भगवान भोलेनाथ हमार सुनत ना बाने हम केहू के ना देम। कहने राजा साहेब कि जा तुहार मर्जी कि हम का करी एमे। रानी कहली कि रौरो न करी पूजा पाठ रौरो छोड़ दी। कहने राजा साहब ना भगवान जब इतना अच्छा से देले बाने धन तन मन सब कुछ देले बाने तो हम पूजा पाठ ना छोड़म। तू भलाई से छोड़ी द तो के ना करे बा न कर लेकिन हमके नहीं कहा छोड़े के। रानी कहली जाई राउर मर्जी। तो राजा कहने ठीक बाटे। अपन दोनों जने चल गए लोग। रानी चल गई अपना महल में राजा चल गए ने अपन जहाँ काम काज उनकर देखभाल करे के रहल तहाँ। अब ओकरे बाद से का भइल कि एक दो दिन के बाद उनका घर पे दरवाजा पे खुद भोलेनाथ शंकर भगवान एक ऋषि मुनि के रूप में आ गई ने और लगने उनकर दरवाजा खटखटाए और खटखटावत हुए कहत का बाने के रानी दरवाजा खोला भिक्षा दो। अब रानी के ही टीस रहल कि हम देम ना। अब केहू आजा हमके भिखा भिखारी केहू आवे हम एको मुट्ठी भीख ना देम। अब रानी के सब केहू कहे लगल अगल बगल से दासी उसी जन रहल लोग अगल बगल के जे रहल लोग कहे लगल लोग के रानी भिक्षा दे द। भिक्षा देले में यानी कि जो भिक्षा होला ओके भिखारी के दे देवे के चाहिए। कभी भी ऐसा अपने दरवाजा से खाली हाथ ना लौटाए के चाहिए। कहली रानी ना हम एको मुट्ठी देवे ना जाए कि जे के देवल पार लागे दे लेकिन हम ना दे। तब वो पे का बात ही होता कि ठीक बा ना देवे बाटे कोनो बात नहीं के। राजा साहब ने और राजा साहब गई ने तो दे दे हने। कहने कि बाबा हैली बिच्छा कि रानी तो ना उठली है हम ही उठ के आयल बानी हम ही देता नहीं। कहने कि ये बालक तू जुग जुग जिया तोरे घर में धन दौलत से बढ़ एकदम जो कहल जाला भरल पुरल रहे कहीं तो के कोनो ओर से कमी ना होके। कहने राजा ना ई आशीर्वाद न दी धन दौलत सब कुछ बाटे लेकिन कौना चीज के कमी बाटे ई रउआ ना जानता नी। कहने उ ऋषि बाबा ना हम का जानता नी। कहने कि अगर ए बाबा अगर आप सच्चा मतलब हृदय से
एकदम अच्छा से पूजा पाठ करे वाला एक ऋषि हई। तो आप सही सही बताएं कि हमरा घर में कहीं से आपके कमी नहीं खे दिखाई देत। कहने बड़ी देर सोचले के बाद कहतने कि सब ओर से तो भरल बा, बस एक्के गो कमी बा कि लागत तोहरे कोनो बाल बच्चा नहीं खे। कहने कि ये बाबा जब सब जनते बानी तो काहे के लिए कहतनी कि सब ओर से धन दौलत सब कुछ भरल पूरल रहे, जब एक ओर से कमिए बाटे थे। जो बाबा रहने कहने कि ऐसन बात ही बाटे कि तो के बालक अगर चाही तो कितना दिन के लिए चाही। अब राजा के मुँह से निकल गई 9 महीना के लिए हमके चाही। 9 महीना के बाद से उ तो सोचबे ना कहीं कि हमरे मुँह से का निकलल बा। अब कई देहने उ राजा साहब की 9 महीना के लिए हमके बालक चाही। अब उनकर जो मेहरारू रहली वो तुरंत उनका लगल तबीयत खराब हो गई। पूरा चारों ओर हल्ला हो गई कि रानी गर्भ से बाली गर्भवती बाड़ी। अब राजा साहब दरवाजा पे सुनत तने या कहत तने के ऋषि बाबा अब आपके बतिया सही हो गई। अब वहाँ से जो ऋषि मुनि रहने अब वहाँ से चलल बाने 4 डेग आगे वहाँ से अंतर ध्यान हो गल बाने। काहे कि तो साक्षात भोलेनाथ आयल रहने, पूजा पाठ करत रहली, रानी ऋषि आयल रहली, वही से भोले बाबा परीक्षा लेवे आयल रहनी। अब का भइल कि उनका 9 महीना पूरा भइल, लइके उनकर एगो बेटा भगवान देले और ओकरे बाद से उनकर देखभाल पूजा पाठ सब कुछ अपन जहाँ जैसे रहे कई लोग आगे आगे अपन जिंदगी जियत रहल लोग। लेकिन जैसे 9 महीना भइल, 9 महीना लड़का के होत और दिन पूरा होत उनका लड़का अपने आप उनका तबीयत खराब भइल। और तबीयत खराब भइला के बाद से वही लगले प्राण त्याग देहने। अब लगली रानी रोए और लगली अपने भोले बाबा से गोहरावे कितना दिन पे देहनी है वो छीन लेनी कि आपके का थी हम बिगड़ले रहनी। लगली कहे सुने अब भोले बाबा से। अब भाई पत्थर के मूर्ति अब का कहे। अब जनते बानी गुरुबहिना सब कि केहू के मन में ये होला कि अरे पत्थर के मूर्ति का बोली है। अब लगल लोग कहे सुने लोग कि जाए द रानी समय खिलाफ होता, अब एकरे बाद से चलो अब रहे द लड़का के द अब उनके ले जाई वो घाटे पे जैसे इनका थी होला क्रियाक्रम क देवल जा। कहली ना हम लड़का के देम ना, आज चाहे कुछ भी हो जा, लेकिन आज भोले बाबा जैसे हमार परीक्षा ले रहनी वैसे ही हम लेम। आज हमरे लड़का के जिंदा करे पड़ी। अपने लड़का के रखली दोनों जने राजा साहेब रानी। लगल लोग मूड़ी पटके आ मूड़ी पटक के कहल लोग कि जब तक जीवित ना करब तबले हम यहाँ से जाइम ना। अब लगल लोग मूड़ी पटके 1 दिन बीतल 2 दिन बीतल ऐसा ही करत हुए कुछ दिन बीतल। लेकिन भोले बाबा अपने प्रत्यक्ष रूप में ना आइल बाने। तभी एने से का भइल बा कि बेचारी गांव वाले भी अब सोचत ने कि लाश महकता। छोटा लड़का के लेके कितना दिन ले लोग इथी करिए बेहोश हो गइल बा लोग। कुछ समय जब बीत गल रहल 1-2 महीना, लेकिन मूड़ी पटकता लोग वो भगवान के सत्य रहल कि उतना दिन ले लोग जियत रहल लोग। अब भगवान के शक्ति से जियते रहल लोग तो गांव वाले कहीं चलो हमन के अंतिम संस्कार कर दिवल जा। अंतिम संस्कार कैला के बाद से लोग के होश में लावल जाई। लेकिन जैसे गंगा जी में लेके गइल बा लोग, लेके जाता लोगों में गंगा मैया अपन रूप में आयल बाड़ी और कहले बाड़ी कि ना पहले इनकर माँ और बाप के इनके होश में लावल लोग। अब गांव गड़ा जे रहल अब लगल लोग राजा के रानी के मुंह पे पानी छीटे लगल लोग वो लोग के होश में लावे। होश में लाइल लोग जैसे आइल बाड़ी होश में रानी अपने लड़का के खोजे लगल बाड़ी या कहतली कि अरे हमारा लड़का कहाँ गई ने। अब गोद में लेके गंगा माई के सामने कहतली कि गंगा मैया आज ले हम इतना दिन से अपने बालक के जीवावतनी, लेकिन भोले बाबा अपने रूप में नहीं आई कि अब बताई हम का करी। अगर सही होख हमार सत्य सही होके तो आज हमके भोले बाबा दर्शन दी, और ना होके तो आप अपने जो बालक के या साथ में हमनियों के सबके लेके आप अपने गंगा मैया अपने जो पानी बाटे जल बीच धारा में आप डुबा ली। काली गंगा मैया केहू के दोष नहीं खे एमे दोष के कर बा जाके भोले बाबा से पूछियो। अब भोले बाबा से पूछे कहले बाड़ी गंगा मैया तो पार्वती माता कहतली कि अब हमारी लगे आई लो कि भोले बाबा
आप अपने रूप में आ जाए ना, बेचारी मर जाइए राजा और रानी। अब दोनों जने पार्वती माता भोलेनाथ में साक्षात वही मंदिर में दर्शन देले बा लोग। और राजा साहेब और रानी दोनों जने पूछा था लो कि काहे इतना जल्दी हमरे बालक के ले लेनी, इतना दिन के बाद देले बानी और इतना जल्दी आप ले बानी, छीन लेनी, का हमर से कसूर भइल रहल है। तो भोले बाबा का कहतने कि कौना दिन खातिर तू मंगले रहला वा तू पहले बताव। राजा साहब कहने कि हम दुआरी पे ऋषि बाबा आयल हने, कहने कितना दिन खातिर तो के बालक चाहिए। तो हम कहले रानी बस 9 महीना खातिर। तो पे भोले बाबा कहतने तब बतावा में केकर दोष बा, हमार दोष बा कि केकर दोष बा, न समय के दोष बा न केहू के। तू जौन मंगला तुहार पूरा भइल, अब पूरा भइला के बाद से जौन लिखल रहल उ हो गई। अब रानी लगली रोवे, कहली के पार्वती मैया रौरई कुछ कही सुनी, हमसे तो भोला बाबा ना मानो। पार्वती माता एके बेर सिर्फ कहली कि तुह के बालक कबले चाहिए। तो रानी कहतली जबले हमरे मुंह में आगी न दे दे तबले हम ना जानम कि हमार बालक हमें, जबले हमार बुढ़ापा न बीते या बुढ़ापा के समय हम दोनों जने के मुंह में आगी न दे, 4 कंधा पे न उठावे, तबले हम ना जानम कि हमार बालक हमें। लगली अब रानी और राजा अपने बाती पे कहे सुने लो। पार्वती माता कहली कि एहू जन्म में आ साथे साथ सातों जन्म तुहारी ये बेटा रही है, आ तू इनकर माई रहबू, कबो ना अलग होइबू। जा खुशी से जिया लोग अपन परिवार में रहल लोग। बालक के जीवित कर देली और जीवित कैला के बाद से भोले बाबा से कहली कि कभी भी आप जो परीक्षा लेवे नी, आप एकदम ऐसा जो कहल जाला कि जो शिष्या होने उनका कभी ए तरह से परीक्षा न ले, काहे कि देखिए आपके परीक्षा में लोग सफल भइल बा लोग, कभी भी आप अब ऐसा दोबारा नहीं करम। भोले बाबा कहने कि ना, हमार ते काम हवे परीक्षा लेवल, अजे हमसे मांगेला ओकरे ऊपर दया कोई। तो ही तरह से अब दोनों जने उ लोग वहां से अंतर ध्यान हो गए लोग। और राजा रानी खुश हो के अपन बाल बच्चन के लेके, जन बेटा रहने उनके लेके घरे आइल बा लोग। खूब अच्छा से आगे आराम से जिंदगी जियता लोग। ते गुरु बहिना यही से कहल जाला कि कभी भी जो होला कि पूजा पाठ होके चाहे कोनो चीज, कभी भी ओमे कमी ना करे के चाही, कभी गलती ना करे के चाही। और गलती कैला से जो होला कहीं ना कहीं मुंह से जो शब्द होला वो भी कहीं ना कहीं गलत निकल जाला, लेकिन वो ना निकाले के चाही। काहे कि राजा साहब के भी मुंह से 9 महीना के लिए निकलल रहल, यही से बेचारा वो उतने दिन जिए ना। तो कभी भी कोनो बात जो कहल सुनल जाला सोच समझ के कहे सुने के चाहिए। तो गुरु बहिना आप लोगन के हमार कथा कैसन लागल हवे, चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, और साथ में कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम, और इहो बताइम कि आप लोगन के हमार कथा कैसन लागल है।